ना हूँ। और तब उनका बाबू मर गया। मर गया। वो बोले, माँ बोली, भाई कट्ठे रहियो, थारा बाबू न्यू कह के मरा, न्यू कह के मरा। आखिर में माँ भी मर गई। बोला, भाई न्यारे होंगे। पता वो न्यारे होने लग गए। सारा सामान बांट लिया, भाई यो तेरा, यो मेरा, यो उसका, सारा बांट के आखिर में उनका एक बिल्ली रहगी। अच्छा, बिल्ली रहगी। हाँ। वो बिल्ली सारे के साथ जाएगी। बोले, भाई इसमें कौन बांटेंगे? बोला, एक बोला, भाई मैं तो दूध दूँ नहीं, मेरे तो बाखड़ी बांटा है, ये है तो उसमें कह देंगे तुम्हारे बिलोन जमान में नहीं। वो कहा, मेरे, मैं नहीं दूँ, वो कहा, उसमें कोई नहीं होता। आखिर में बोला, भाई इसका कर लो चार हिस्से, एक एक टांग सारे की। हाँ, एक एक, चार हिस्से। और तै उस जिसका वो दूध होने का था, मेरा थोड़ा हो गया, उसने तो उससे कढोने में जाकर वो दिया मुंह। हाँ। उन्होंने तो उसको डंडी मारी। डंडी मारी। डंडी मारी तो उसकी टांग टूट गई। टांग टूट गई। टांग टूट गई, बोला, तने मेरी बिल्ली की टांग तोड़ दी, मेरी बिल्ली की टांग तोड़ दी। बोला, भाई, उसने उसका पट्टी वट्टी करवाई, पट्टी बांध दी। हाँ। मेरी टांग तो गई। हाँ, गई। ये वो बेचारी तीन टांगा का घेसरा, आगे टांग ने चल रहा है। ये वो जाडे के दिन थे, बिल्ली अपना हारे चूल्हा में बैठा करे। वो चूल्हा ने वहाँ था, और रोटी राटी पका के वो बिल्ली चूल्हा में जा बैठी। चूल्हा में जा बैठी। तो चूल्हा में जा बैठी तो उसने के करे, वो पट्टी बांध रखी, तो आग लाग गई। इब उसका आँच लाग गई तो वो बिल्ली भाज ली। भाज ली। भाज ली तो फिर उन्हें सारे तो उनके घर जला दिए। अच्छा। और जिसका चूल्हा में थी, उसका बच गया, उसके घर तो लिकड़ का भाज ली। लिकड़ का भाज ली। और वो जिसके घर में बड़े जड़ी से अपना को बाड़ी बो रहा था, को जिससे उन्हें कपास में बच गया, उसके घर में आग लग गया। तड़के ताई बिल्ली ने घणखरिया गाल फूक दी। फूक दिया काम। तो वो उनकी ने बुझान जा, इतने दूसरे के लाग जा, उड़े तो बुझाओ दूसरे के लाग जा। तो फिर वो पंचायत हुई, बोला, भाई, या क्यूकर लागे? बोला, भाई, मैंने बिल्ली जलती देखी थी, को बोला। बोला, भाई, बिल्ली जलती देखी थी, तो बिल्ली तो इसकी टांग, इसने टांग का पट्टी बांधी थी, इसने जलाए। इसने जलाए। बोला, भाई, म्हारा तो सारे का सब कन जल लिया। इब इसके जो खूड हैं और जो धरती है, वो सारे बेचकर इन सबके घर बनाओ। इब उसने होई मुश्किल, तेरा तो कुछ नहीं रहे। तो वो एक टांग आई थी बिल्ली की, वा भी टूटी ओड़। वा भी टूटी ओड़। वो अपना तड़का जाकर जोहड़ पे बैठ गया कि मेरा क्या होगा, आज तो मेरी सारी धरती बिकेगी, सब कुछ बिकेगा। मैं न्यारा हूँ तो मैं रह रहा हूँ, जब ठीक था। और ते फिर वो बोला, एक और चला गया उधर, बोला, भाई, के बात? बोला, बस बूझे मत ना, नाश होने वाला है। घड़ी 7 जा है, मेरा नाश होया। बोला, अरे, न्यू क्यूकर होया? डूबा गा इसमें जोहड़ में। अब ना डूबूंगी कोने। डूब लूं चाहे तर लूं, नाश तो मेरा होना है। बोला, के बात, बात तो बता। हाँ। बोला, भाई, के बताए, सारा गांव एक कन्या और मैं एकला एक कन्या। एक कन्या। बोला, फिर भी कुछ तो बता। बोला, भाई, न्यारे हुए थे। और नूर ने बिल्ली बाटी दी। उसने छोटे ने मेरी बिल्ली की टांग तोड़ दी। और बिल्ली मन्ने पट्टी कर दी उसका। और वह चूल्हे में बैठी थी, उन्हें पूरा मोहल्ला चढ़ गया। और इब न्यू कहा, सारे घर तेरी धरती बेच के बनाऊंगे। तो बेबे वो बोला, कोई बात नहीं, पंचायत होने दे, पंचायत करेंगे। बोला, जतरा न्याय हो जाए तो तू के करे? राम राम बेबे। और तब बोला, भाई, मैं तने 500 रुपये दी। तो पंचायत होगी। पंचायत बोले, हाँ भाई। बोला, भाई, ढंग यो है कि इसने बिल्ली का पट्टी बांधी और इसके तो आग लागी, रू बिल्ली ने सबका आग लाई। और न्यू मोहल्ला जला और इसका सब कुछ को करके बेच कर जब घर बनाऊंगे। और तब वो बोला, भाई, नहीं, नहीं। बात गलत। गलत। बोला, गलत क्यूकर भाई? बोला, भाई, बात सुन ले, इसकी टांग गई टूट और इसने बांध दी पट्टी, और वहाँ तो टांग उस बिल्ली ने टेकी है नहीं। डंड लाओ इन तीनुआं का। तीनुआं का। इसकी टांग तो ऊपर थी। ऊपर थी। अरे उसकी टांग, वो इन तीनुआं की टांगा तो वह बिल्ली भाज भाज के गई है, तो इसकी भी जब वह टूटी और में तो वह ठाए नहीं रही थी। ठाए नहीं रही थी। वह टेकी है नहीं, जब उसकी और भी टूट रही हो, तो जलाए क्यों? जलाए क्यों? फिर आई भाई समझ, बोला, फिर आग लाई इनकी ने, इनका बेचो। इनका बेचो। इनके तो तीनुआं के जले हुए तो इनके वो, इनकी गोस्ती तो जले। और जो जले भाई पड़ोसिया के, उनका डंड भरो या, इसकी टांग थी कंडम। कंडम। अरे इन्होंने अपना पट्टी बांध रखी थी, तो उसने टेकी है नहीं। टेकी है नहीं। इनकी टांगा तो भाज के गई है बिल्ली। हाँ, इनकी टांगा। और तो वो भी बच गया, 500 रुपये उसने बन गए। बन गए। अच्छा, राम राम दे। राम राम।